बोलबो करी थोड़ा बहुत चली कि आज मिथिला नगरिया निहाल सखिया आज मिथिला नगरिया निहाल सखिया बड़का कमाल सखिया चाहे दूल्हा में बड़का कमाल सखिया आज मिथिला नगरिया निहाल सखिया मिथिला नगरिया निहाल सखिया चाहे दूल्हा में बड़का कमाल सखिया चाहे दूल्हा में बड़का कमाल सखिया चारों दूल्हा में बड़का कमाल सखिया चारों दूल्हा में बड़का कमाल सखिया। देखिए भैया प्रशांत थोड़ा सा यहाँ पे ठीक कर दो और ताकि कि माइक ले ले मेरे मुंह के भर फेंका मत। और जब दुल्हा बाड़ों में जाले तो हमारे घर की औरतें देखती हैं कि भाई दुल्हा के रंग रूप कैसन बा दुल्हा कैसन पड़े जे सुंदर रहेला उनका के सुंदर कहेला लोग जे जैसन रहेला कहला लोग कैसन बा दुल्हा वाला कैसन। तो देखिए राम जी जब मारो में जा रहे सीता जी के माता जी देख के अपनी सखी से कहत रहे कि सखी हो बहुना के भरिया की देख ले हुना बहुना के भरिया की देख ले हुना सखी हो बहुना के भरिया की देख ले हुना जैसन पहुना हमारे ओइसन कतहु के हुना। सही है दुल्हा लसो बार बार के हुना बने लेकिन जे बनेला कैसन मुंह रंग रूप होखेला ठीके लागेला लेकिन काजरे क के मुंह बिगाड़ देवेला। आई सखी हो बहुना के भरिया की देख ले हुना बहुना के भरिया की देख ले हुना सखी हो बहुना के भरिया की देख ले हुना जैसन बहुना वैसन कतहु के हुना जैसन बहुना वैसन कतहु के हुना।
जब दुल्हा अपन परिवार लेके घरे आवेले तो द्वार पर माई बहन लोग जाला परिचय खातिर, कन्या उतारल जाला नु। तो जब कन्या उतारल जाला तो वही में सब लोग देखेला कि सब लोग का देखी माई बहन देखेला लोग कि बबुआ के का मिलल बा। लेकिन जहाँ ना मिलल रहेला भाई, जे आदमी से ज्यादा भोजपुरी में माछी कहल जाला, एकर जनसंख्या ढेर भाई जो, और पता नहीं काहे भाई चदरिया में दोष बा। तो देखी तो जब अभिमन्यु भैया पहिर रखली, जब